जी असीं हिन वक़्तु इस्लाम कोट शहर में मौजूदु आहियूं। ज़बरदस्त जेका बरसाति पई आहे, जेकॾहिं तव्हां बैकग्राउंड ॾिसो त हीउ समुंड जो पाणी आहे ऐं रोडनि ते बीह वियो आहे। इस्लाम कोट जे आस पास जा जेके इलाइक़ा आहिनि उन्हनि ते ज़ोरदार बरसाति पई आहे। वसकारे खां पोइ जेका पलर पलटी पियो आहे ऐं माण्हू जेके माण्हू आहिनि उहे हिन वक़्तु ख़ुशि नज़र अचनि था। आस पास इलाइक़ा जेके आहिनि उन्हनि ते बरसाति पवण बैदि हारी जेके माण्हू आहिनि जिन बलियूं पोखियूं आहिनि उहे ॿुधायो वञे थो त बलियूं तमामु सरसत थींदियूं। हिन बरसाति लाभाइती आहे। असां हिन वक़्तु इस्लाम कोट जेका मार्केट आहे, नेशनल बैंक, प्रेस क्लब ऐं सरकारी अस्पताल तरफ़ जेका वेंदड़ रोड आहे उहो समूरो हिन वक़्तु पाणी जी लपेट में अची चुको आहे। ऐं पकी आबादियुनि वारो जेको पाणी आहे उहो कची आबादियुनि ॾांहुं जेका वधे पियो, पर शहर सॼो हिन वक़्तु पाणी जी लपेट में आहे। ऐं बरसाति जेकॾहिं चऊं त तमामु हिकिड़ी सुठी पई आहे। माण्हू जेके आहिनि उहे हिन वक़्तु तमामु घणा ख़ुशि नज़र अचनि पिया। ऐं हिन वक़्तु जेका सयाह जेके घुमण अचनि पिया, मिटी जी गॾी बीठा आहे या दारूंजर जबल ते लखनि जे तइदाद में जेके सयाह आहिनि उहे पहुतल आहिनि, उहे बि बरसाति खे इंजॉय कनि पिया। ऐं ख़ासि ते एतिरा आहिनि मुख़्तलिफ़ इलाइक़नि ते हिन वक़्तु बरसाति वसे पई, पर हीउ बरसाति जो सिलसिलो आहे अॼु 15 अगस्त ते सफ़ार करे दाख़िल थियो आहे। इन बरसाति खे हितां जा हारी, हितां जा सभु जेके रहवासी माण्हू आहिनि उहे लाभाइती चवनि पिया त हिन बरसाति बैदि फसल बि सुठा थींदा, गाह बि सुठो थींदो ऐं डुका जा जेके ककर छांयल हुआ उहे हिन बरसाति बैदि इम्कान आहिनि त उहे लही वञनि, हर जेका सरसत थिए ऐं आबाद थिए। ऐं दुआ बि इहो सरवासी घुरनि पिया अञा बि वधीक बरसाति पवनि त जीअं हितां जा जेके माण्हू आहिनि उहे वधीक ख़ुशि थियनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk